नमस्कार दोस्तों, आप भाळी रिया मारवाड़ी आवाज न्यूज। आपने पिंडवाड़ा तहसील रे ग्राम पंचायत मानवाड़ा खालसा में लेने आयो। एक जो 1.5 किलोमीटर रो रोड है, यानी जो डामरीकरण कीधो तो, ओ रोड यानी 5 साल रे माय टूटो परो। PWD कियो तक ओ रोड ये नी बणे, 5 साल हुमती ये बणियो है जो वन्ने फूटी। वन्ने फूटी मरम्मत कीधी तो मरम्मत एरे कीधी है जो आपरे सामने एक कार वटे दीधी है, ने अटे पूरो खाडो है। यानी ये खाड़ा अतरा परिया, यानी 1.5 किलोमीटर पूरो टूटो है। यानी ये तक न तो पासो रिपेयर करवा हारू आई है। PWD ने कई वेरा कियो, ग्राम पंचायत ने कई वेरा अटाली जनता जाय जान के री है, PWD वालों ने पंचायत के री है, कटई न कटई नेता ने PWD वाला ध्यान नी देता, क्योंकि नेता ही अटे वेन घणा जाए है। पण अये तक ओ रोड नी बणियो। हमें वोट लेवा आवी जरे यानी रोड ने भारी जे कही हो तो हमें कियो हो तो रोड बणी रहो, या कटई न कटई यो कहे के बजट नी है, यानी कटई न कटई और काम कटई न कटई वो बता रहे के मोय के बजट नी है ने के को टाइम नी है ने वो ने यानी नखरा करे। काम करवो नी है, नी नखरा करे। कटई न करे ग्राम पंचायत अणन बता रियो परो रोड, एरो एरो कई जगह काम हुओ परो, पण ये तक कोई करे रियो नी। ए गाड़ी जाए भारो है नी, एटे टू व्हीलर है नी, मोटरसाइकिल वालो रे बापरो रे टायर टूटे री, ने खराब वे री, क्योंकि अतरो रोड खराब हुओ है। आप देखे रिया मारवाड़ी आवाज न्यूज चैनल ने सब्सक्राइब, लाइक ने कमेंट करवा मत भूलजो ने एरी खबर आपरा कोई गाम थी लगावे वे तो आप मां हाथी संपर्क करे हको, संपर्क नंबर आपरे स्क्रीनशॉट माथे।